सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मोदी सरकार के 11 बच्छर पूरा होयल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि हर क्षेत्र में कैल गेल हे काम, कुछ लेल गेल हे बड़गर फैसला। आज से भारतीय जनता पार्टी संकल्प सिद्धि अभियान भी शुरू करत। रामविलास पासवान के बेटा चिराग पासवान बिहार विधानसभा के 243 सीट पर उम्मीदवार खाड़ करे के बात कह रहलन हे और दोसरा दने ई भी कह रहलन हे कि ऊ एनडीए के साथे हत। संजय सिंह करलन हे दावा कि डिप्टी सीएम न बनावे जाए पर प्रशांत किशोर जदयू से अलगे होयलन। बिहार में अंचलाधिकारी और राजस्व कर्मचारी लेल अंचल में बनावल जाए आवास। गृह मंत्री अमित शाह कहलन कि तमिलनाडु में अगला साल बनत एनडीए के सरकार। देश में कोविड के संख्या 6000 के पार पहुंच गेलक। क्रिकेटर रिंकू सिंह के सपा सांसद प्रिया सरोज के साथे लखनऊ में होयल सगाई। सेनुरदान बखत कैमूर के कटरा गांव में दुल्हा कैल आनाकानी, तब दुल्हिन बियाह करे से कर गेल इनकार। राष्ट्रपति शासन के बावजूद मणिपुर में फिर से हिंसा जारी। औरंगाबाद के नक्सली ललन यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। 14वां पोप लियो विश्वासी सभे के देलन आशीष। रूस कहलक कि सैनिक सभे के सब सौंपे में आनाकानी कर रहल है यूक्रेन। अमेरिका के लॉस एंजिल्स में हिंसक प्रदर्शन हो रहा है। ई प्रदर्शन ट्रंप के खिलाफ है। गया जी में चेन्नई एक्सप्रेस में 400 यात्री न चढ़ पौलन। इमामगंज के करमौन गांव के नव विवाहिता पुष्पा के बियाह के कुलम 37 दिन बाद ससुराल मुंगराही इटहट्टा में कर देवल गयल हत्या। बियाह में डीजे बजावे के लेके वजीरगंज के सुढ़नी गांव में होयल मारपीट, चलल ईंटा पत्थल। दाह संस्कार के लेके विष्णु पद में लकड़ी बेचे वालन दुकानदार और आम आदमी के बीच झगड़ा हो गया, जकरा में कैकन लोग घायल होलक। पुलिस एक आदमी के कैलक है गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। अन्नू रानी थ्रो में ताइवान में जीतलन स्वर्ण। फ्रेंच ओपन में ईरानी और पाओलिन महिला खिताब, तब ग्रेनोल्स और जेबलोस पुरुष जिगल खिताब जीत लेलन। इंग्लैंड में टेस्ट खेले लेल भारतीय टीम पसेना बहाना शुरू कर दिलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 7 गो जिला में तापमान 40 डिग्री से ऊपरे पहुंच गया है। अभी गर्मी रहत, मानसून अभियो एक जगह ठहरल है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।